छत्तीसगढ़ी गाने देखने के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और नए अपडेट्स जानने के लिए बेल आइकन के बटन को क्लिक करें। अउ भाई, का बात हे? कॉलेज नइ आत रहे इतना दिन से? का बताओं यार, वो बुखार हो गे रहिस हे, अब वो पोकरी छाना दू तीन घाव के चलते बहुत बड़े समस्या हरे हो। होता है, काबर नइ आत रहे? सर्दी भाई, रेमट बुखार। ओहो, दोनों समस्या बहुत बड़े हे यार, दोनों समस्या बहुत बड़े हे। अरे, कम से कम तोला तो आना चाहिए। हाँ। मोला तोर से कुछ बात करना रहिस हे। चल ठीक हे भाई, हमन कॉलेज में मिलथन, आबे, जल्दी आबे। हाँ, हाँ, ठीक, चल, चल, ठीक हे भाई। का होगे? अज्जू, मैं अपन दिल के बात बताए बर आए हूँ तोला। मैं तोर से काजल, मोला पता हे तैं मोला का बोलना चाहत हस, मगर काजल, मैं तोर से प्यार नइ करंव। मैं कोई दूसर से प्यार करथंव, अउ ओला मैं धोखा नइ दे सकंव। मैं पूरा जिनगी ओकर नाम कर चुके हंव काजल। मोला माफ कर देबे, मोला माफ कर देबे काजल। काजल, का होगे तोला? कइसे? काबर रोवत हस? कुछ नहीं। बता ना पागल, तैं अज्जू से मिले का? मिले तो हंव। त तैं अपन दिल के बात बोले ओला? बोले हंव, लेकिन वो कोई और से प्यार करथे। अरे पागल, त तोला ओला बताना रहिस ना। ओ ह जेन लड़की से दिन भर बात करथे, कॉल में, मैसेज में, हमेशा बात करथे, वो अउ कोई नहीं, तैं हरस करके बताना रहिस ना ओला, पागल कहीं के। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, ये हमर शॉर्ट फिल्म के एक छोटे से झलक रहिस हे, अउ हमन बहुत जल्दी ये शॉर्ट फिल्म ला शूट करने वाला हन, जेकर नाम हे कॉलेज लव। संगवारी हो, जतना झन हमन दिखत हन ना, टिकटॉक आर्टिस्ट हन, एवीएम हमन ला मंच प्रदान करे हे। संगवारी हो, आपो मन में कला हे तो आपो मन आओ, हमर ग्रुप से जुड़ो और नीचे दिए गए नंबर में अपन प्रोफाइल ला भेजो।